नू क्यूकर लागी जीजी? ए, मैं खाट घालूं थी उरे। फिर परे ने घाल लेती, आड़े यो खेले था। यो परे नहीं खेल सकदा। इसने नहीं कहवेगी, मेरे तै जिदण लागी। ताऊ, मेरे पापा। कुछ होया भी ना, मैं तो किमे काम कह दूं तो काल करूंगा, परसों हो जाएगा, पीसे कोनी, अर इसके कहंदे कर दे सै। और के कहवै सै? हाँ रे, तू म्हारा घर पड़वाण आया सै के? किसी बात करो सो जीजी, इसने नू थोड़ी ना कही सै। कह रहा सै यो, देख किसा स्याणा बणै सै। अरे न्यू बता, ये सिंदूर, बिंदी, लिपस्टिक, ये तन्नै ल्या के कौण देवै सै? जीजी, ये तो मैं आपे ल्याई थी, जब पाछले महीने शहर गई थी। अच्छा, आपे ल्याई थी, अक किसे नै ल्या के दी थी? साफ साफ तू ए बता दे ना, अक तन्नै उस बिना नहीं सरता। जीजी, आप एक लुगाई सो, लुगाई हो गई इसी बात। हाँ, मैं लुगाई सूं अर मेरा एक लोग भी सै, समझी? ढंग तै रहा कर। अरे मम्मी, लाग गई है। क्या हो गया बेटा? क्या हो गया मेरे लाल तेरे? क्यूकर पड़ गया? ताई ने मेरे खाट मारी। हाँ, मन्नै मारी। क्यों झूठ बोलै है रे? नू क्यूकर लागी जीजी? ए, मैं खाट घालूं थी उरे। फिर परे ने घाल लेती, आड़े यो खेले था। यो परे नहीं खेल सकदा। इसने नहीं कहवेगी, मेरे तै जिदण लागी। कित लागी बेटा? मम्मी, उरे लागी। फिर तू बाहर ना खेल लिया कर। मम्मी, तू ही तो नाटै थी बाहर खेलण तै। अच्छा, चल, हाथ मुंह धो ले, तेरे खातर रोटी घाल दूं मैं। बणी किमे बात? बाबू, के बात बणनी थी? 7 साल हो लिए अर मन्नै ना लागता राजेश जिंदा भी होगा। रे, किसी बात करै है तू? किसी भी बात करो बाबू, पर बात सच्ची है। इतना दिन में तो सरकार भी मृत घोषित कर दे है आदमी नै। पर बेटा, मेरा जी नहीं मानता। मनाणा पड़ेगा बाबू, और कोई चारा भी कोनी। हाँ बेटा, हम तो मना ल्यांगे, पर सोनिया क्यूकर मनावैगी? बाबू, आप बड़े हो, आप ए समझाओ कि इब किमे नहीं सै। मेरे में इतनी हिम्मत ना सै बेटा। कोई ना बाबू, टाइम के साथ आप समझ जाएगी। चिंटू, ओ चिंटू, उरै आ बेटा। हाँ ताऊ, के कह था? ले बेटा, तेरी माँ नै किमे सामान मंगवाया था, वो सै यो, तेरी माँ तै दे दिए है। के ल्याए सो? अरे सोनिया नै किमे सामान मंगवाया था, चिंटू के कपड़े वगैरह। अच्छा, उसने तेरे तै कही थी? अरे किसी बात करै सै, उसने ना कही, चिंटू पे कहवाई थी। वा मेरे तै भी कह सकै थी। हाँ, तू किमे काम लाग रही होगी, फिर के हो गया? कुछ होया भी ना, मैं तो किमे काम कह दूं तो काल करूंगा, परसों हो जाएगा, पीसे कोनी, अर इसके कहंदे कर दे सै। तू बावली हो रही सै के? तेरा भी तो सामान ल्या के द्यूं सूं। अर फिर इस बेचारी का सै भी के, राजेश भी। सै क्यों ना, तू रह यार। घणी मत ना बोलै, जा पाणी ल्या, अर यो सामान चिंटू तै दे दे। दे दूंगी मैं आप। अरे बेटा चिंटू, तू आज ट्यूशन पर गया था? हाँ ताऊ, गया था। शाबाश बेटा, खूब ध्यान लगा के पढ़्या कर। ठीक सै ताऊ। ताऊ, मेरे पापा। आ जाएगा तेरा पापा भी बेटा, तू मत ना फिक्र करै। ताऊ, इतने दिन हो लिए, क्यों ना आया? अरे, किमे काम हो गया होगा, आ जाएगा। क्यों बहकावै सै बालक नै? साफ साफ क्यों ना कहंदा के कोनी आवै? किसी बात करै सै? सही बात करूं सूं, कोन्या आवै, इब कोन्या कित्ते। चिंटू, जा बेटा, तू खेल ले। अरे, बाळक कै आगै इसी बात क्यों करै सै? ठीक कहूँ सूं, इसनै भी तो बेरा लागणा चाहिए सच्चाई का। फेर सच्चाई के सै? सच्चाई या सै अक वो जिंदा ए कोन्या, समझ्या? तन्नै बेरा भी सै तू के बोलण लाग री सै? हैं? जा, अपणा काम कर ले, बतावैगी या सच्चाई। बताऊं तो सूं, फेर कोई मानै तो। देख तो ल्यूं के के सामान मंगाया है, कदे मेरे पाछे तै। जीजी, यो सामान तो मन्नै। हाँ, बेरा सै, तन्नै मंगवाया सै। फेर तू मेरे तै भी कह सकै थी। आप किमे काम करो थे। हाँ, अर तन्नै मौके का फायदा ठाया। मौके का फायदा? के मतलब? मतलब तू सारी समझै सै, अपणी हद में रह्या कर। अर आगै किमे सामान मंगाणा हो ना, तो मेरे तै कहिए। ले पकड़े। हाँ रे जनक। हाँ बाबू। रे एक बै सोनिया कै हो आ। के बात होगी बाबू? जाकै हालचाल का बेरा ले आता, अर लखी तै भी बात करके देख लिए, देखां वो के कह है। आप चले जाते बाबू। ना भाई, मेरी हिम्मत कित सै इब इतनी, तू ही हो आ। ठीक सै बाबू, मैं हो आऊँगा। ठीक सै बेटा। अरे चिंटू, तेरी छुट्टी कद पड़ेंगी भाई? इब ताऊ पेपरां टेम चाल रह्या है, पेपरां पाछै पड़ेंगी। हाँ, पेपरां टेम तो चाल रह्या है भाई, फेर तेरी पढ़ाई किसी चाल रही है? ठीक चाल रही है ताऊ। अच्छा, खेंच कै ले बेटा काम नै। सोनिया। हाँ जीजी। उरै आ। हाय, तन्नै शर्म ना आवै? शर्म? पर मन्नै के करया है? करया तो ना सै, फेर किमे न किमे करके मानेगी। मतलब? जब तन्नै दिखै है अक यो आड़ै बैठ्या है, फेर जरूरी सै ओड़ै काम करणा? पर मैं काम ही करूँ थी। मन्नै बेरा सै जिसा काम करै थी। तेरे ती पहले भी कही थी अक अपणी हद में रह्या कर। जीजी, आप कहणा के चाहो हो? समझ जा के कहणा चाहूँ सूं। इतनी भोली मतना बणै। राम राम रिश्तेदार। जनक है, आ जा। और ठीक ठाक है? हाँ, ठीक सां, थम बताओ। हम भी ठीक ए सां। अरे चिंटू, देख कौन आया। नमस्ते माँ। नमस्ते, आजा बेटा, बैठ। ठीक सा? हाँ। ले माँ। राम राम बेबे। राम राम। सोनिया, जा जनक खातर बढ़िया सी चाय बणा के ल्या। और जनक, मौसा ठीक ठाक सै? हाँ, ठीक ठाक सै जी। ठीक होणा चाहिए जनक, बूढ़ा आदमी है। राम राम भाणे। राम राम भाई, राम राम। जनक, क्यूकर आणा होया भाई? बस आ गए। आते ही बूझ ले, क्यां तै आणा होया, किमे चाय पाणी तो पी लेण दे। फेर मैं के नाटी सूं चाय पाणी पीण नै? मेरे गेली माथा मारण तो त्यार रह सै। जी, मैं वो सोनिया के बारे में बात करण खातर आया था। चिंटू, ले बेटा, ले जा भीतर। हाँ, बोल जनक, के बात करण आया था? आगे किस तरियां के करोगे? किस तरियां? के मतलब? मतलब मैं नू कहूँ था, राजेश ने गए कई साल हो लिए, अर इब तो पुलिस आळां ने फाइल बंद कर दी, अर लोग इब तो नू कहे हैं वो। वो? के वो? वो मुश्किल ए जिंदा होगा। अरे बावळा हो रह्या सै के तू? अरे मर्या होता तो किते डेड बॉडी मिलती, पुलिस मानती होगी, सरकार मानती होगी, पर हम नहीं। जी इब तो मन का ए समझाणा सै, अर जै जिंदा होता तो आ भी सके था। राम जाणे के होया, कित गया। इब सोनिया का के बणे? बणना के सै? मैं रह्या, इस घर की आधी संपत्ति में उसका हक सै। छोरे नै पढ़ाण लाग रे, बाकी इसनै भी कोई कमी ना सै। वा बात तो ठीक सै जी, इतना तो आप्पे विश्वास सै, बाकी इसका आण आळे भविष्य अर जिंदगी का के रहेगा? भविष्य मतलब? जी, आगे आण आळी जिंदगी किसी रहेगी? भाई, हम तो म्हारी ओड़ तै कोई कसर छोड़ ना रहे, बाकी थामनै जो बढ़िया लागै वो करके देख ल्यो। ना जी, हमने के करणा है, आप्पे करोगे जो करणा सै। देख, किसी गारंटी ले रह्या सै, मैं संभाल ल्यूंगा। किस किस नै संभालेगा? बाबू ठीक सै? हाँ, ठीक सै, बस तेरी ही फिक्र करी जा सारी हाण। फिक्र करण का फायदा के सै? कह दिया कर बाबू नै, घणी ना सोच्या करै। मन्नै तो बहुत कह दी, पर मानता ए कोनी। हाँ, इसा ए दिमाग सै बाबू का। तू भी खुद नै संभाल ले, तन्नै भी आगा की सोचणी पड़ेगी। मैं तो खुद नै संभाल ए रही सूं, पर आगे किमे दिखता तो कोन्या, के सोचूं? देख भाण, मैं तो नू कहूँ, इब राजेश का इंतजार करण का कोई फायदा नहीं सै। के? तू भी इसी बात करै सै? के करूँ, करणी पड़ रही सै। करणा तो मैं भी ना चाहूँ, पर तन्नै अपणी जिंदगी एकली नै काटणी सै, अर इनके भरोसे क्यूकर रहवेगी? तो के करूँ मैं? करणा के सै, अपणे बालकां का भविष्य देख अर कोई रास्ता निकाल। साफ साफ कह दे कि अपणा हिस्सा ले अर न्यारी हो जा। भाण, मन्नै इसी कोई बात ना कही। और के कहवै सै? हाँ रे, तू म्हारा घर पड़वाण आया सै के? किसी बात करो सो जीजी, इसनै नू थोड़ी ना कही सै। कह रह्या सै यो, देख किसा स्याणा बणै सै। जीजी, किसी बात करो सो, अर मन्नै थारे बिना क्यूकर सरेगा? यो भी तो रोळा सै। आ गया रे? के रह्या, के बात होई? ओहो बाबू, तसल्ली तो कर ले किमे। रे, के तसल्ली रह है, मेरा तो यो बीपी कंट्रोल तै बाहर हो रह्या है। बाबू, सोनिया तै मैं इशारा इशारा में कह आया, अपणे भविष्य के बारे में सोच ले किमे, उसका इंतजार करण का कोई फायदा कोनी इब। अच्छा, अर लखी, लखी के कह था? लखी तो नू कह था बाबू, या म्हारी जिम्मेदारी है, अर इसका अर इसके बालकां का ध्यान राखणा म्हारा फर्ज है, अर वे करण भी लाग रहे सैं। न्यू तो लखी सही माणस सै। लखी तो सही है बाबू, पर। पर? पर के रे? बाबू, रोशनी का स्वभाव किमे ठीक सा ना लाग्या। क्यों? के कही थी वा? बड़ी कड़वी कड़वी सी बात करे थी। भाई, लुगाइयां में या दिक्कत रहे सै। खैर, लखी तो ठीक सै ना, वो आप संभाल लेगा। हाँ, सोनिया भी नू ही कहवै थी। अर नू बोली बाबू नै कह दिए, घणी चिंता ना करेगा। चिंता तो रहे सै बेटा, पर फायदा भी के चिंता करण का? हाँ, नू ही कह थी वा, तू संभाल अपणे आप नै। ठीक सै भाई, संभालांगे। हाय, के है यो? के हो गया जीजी? तेरे तै कितनी बार कह राखी है, ये चटक मटक सूट ना पहरया कर, अर ये बिंदी अर यो सिंदूर है। फिर बिंदी अर सिंदूर तो सुहागन की निशानी होवे है। सुहागन की निशानी हो है? तू अपने आप नै सुहागन मान रही सै? तो? कै साल हो गए राजेश नै गए नै, इब ले के वो जिंदा होगा? अर या बात तो तेरा भाई भी कह गया, उसने मान ली तो तू क्यों नहीं मान रही? ना जीजी, मेरा मन कहवै सै, वे जिंदा है। हाँ, जिंदा सै, संभल जा, ना अच्छी बात नहीं होगी। मन्नै इसा के अपराध कर दिया जीजी? अपराध? यो अपराध ए तो सै। Our new बता, यो सिंदूर, बिंदी, लिपस्टिक, ये तन्नै ल्या के कौन देवै सै? जीजी, ये तो मैं आपे ल्याई थी, जब पाछले महीने शहर गई थी। अच्छा, आपे ल्याई थी अक किसे नै ल्या के दी थी? जीजी, आप किसी बात करो हो? आपनै मैं इसी लागू हूँ के? के भरोसा, मन्नै तो न्यू भी लागै सै कि यो सारा हार सिंगार भी किसे और खातर हो। जीजी, आप एक लुगाई सो, लुगाई हो के इसी बात। हाँ, मैं लुगाई सूं अर मेरा एक लोग भी सै, समझी? ढंग तै रहा कर। देख, इस बात का फैसला कर ले। किस बात का? सोनिया का के करणा सै? पागल सै के? वा बिचारी तन्नै के सेधै सै? बेचारी? बहुत मेर आई, बेचारी। के कहणा चाहवै है तू? तेरे किमे समझ में आवै सै के नहीं? ना, मेरे समझ में ना आ रही। जो बात सै वा साफ साफ बतावै नै। साफ साफ तू ए बता दे नै, अक तन्नै उस बिना नहीं सरदा। घणी मत ना बोलै, इस तै आगे जबान काढ़ी नै, मेरे तै बुरा कोई नहीं होगा। मन्नै कोनी बेरा, किमे न किमे राह काढ़। इब तो मन्नै किते जाके आणा सै, आके बात करूंगा तेरे तै तो। जीजी, आपका किस बात का शक हो रहा सै? शक नहीं, मन्नै तो पूरा यकीन सै। क्यां का? इतने साल लुगाई मर्द बिना नहीं रह सकदी। जीजी, ये आप किसी बात करो हो? अर जेठ जी तो मेरे बाप समान सै, अर आप? हाँ, बाप समान सै। तेरे आगे हाथ जोड़ूं सूं, तू इस घर की सुख शांति चाहवै ना, तो हमनै एकले छोड़ दे, ना तो मैं किमे न किमे करे पाऊंगी किसे दिन। बस जीजी बस, जे आपकी खुशी इसे बात में सै ना, तो ठीक सै, चली जाऊंगी मैं आपकी जिंदगी तै, चली जाऊंगी। सोनिया बेटी, तू न्यू क्यूकर आणा होया? चल बैठ के बात करांगे। चिंटू, ओ चिंटू, कित गया रे? क्यों, कोनी जी लगदा उन बिना? कित गया चिंटू? कोनी वे आड़ै। कोनी आड़ै? के मतलब? गए आपके घरां। आपके घरां? पर क्यों? क्यों गए वे? यो तो मन्नै बेरा था, अक तन्नै उन बिना कोनी सरै। अरे सरण की के बात सै? मैं तो उसनै अपणे बाळकां बरगी सोच रह्या हूँ। हाँ, मन्नै बेरा जिसे बाळकां बरगी सोच रह्या सै। अरे तू क्यों अपणे मन में पाप ले रही सै? अर क्यों मेरै पाप चढ़ाण लाग रही सै? पाप कोनी, मन्नै साची दिखै सै। अरे वो मेरे भाई का छोरा सै, अर वा मेरे भाई की बहू सै। मेरा भाई ना रह्या तो उननै भी काढ दूं के? अरे किमे तो सोच ले। अर वो म्हारा ही खून तो सै चिंटू, हैं? उस भाई की निशानी तो सै कम तै कम। अर तेरे इस दिमाग में बेरा ना के भरया है, तू बेरा ना कद समझेगी। डर ले, इस ऊपर आले तै तो डर ले। शायद तेरी इसे घटिया सोच की वजह तै भगवान नै म्हारे तै एक औलाद का सुख ना दिया। बाबू, तू ए बता, मैं के करती उड़ै रुक के? यो व्यवहार करै मेरी गेली वे। उड़ै मेरी कोई इज्जत कोन्या। के? के कही? न्यू क्यूकर कर सकै है वा? रै माणस का दिमाग खराब होया करै, पर इतणा भी नहीं। पर तू आ क्यों गई अपणे हक नै छोड़ के? ना बेबे ना, न्यू काम क्यूकर चालैगा? और भाई के करती, अपणे माथे पे यो दाग लगवा लेती। धन दौलत सब कुछ ना होता, इज्जत भी जरूरी होवै है। अर जित कदर ना हो, उस घर में रहण का के फायदा? पर बेटी, तेरे में कोई कमी ए ना थी, तो क्यों सुणी उसकी बात? बाबू, मैं नू ना चाहती मेरी वजह तै किसे का घर उजड़ै। एक किसे का घर ना उजड़ता। अर जै कोई आदमी इतनी घटिया सोच रखै, उसका तो उजड़े जाओ तो बढ़िया सै। लखी जी, हमनै तो आप पे पूरा भरोसा था। माफ कर दो जी मन्नै। अर तू, तू इस देवी पै इल्जाम लगावै सै? अरे मेरे बेटी समान सै या। अर रही बात हक की, तै सुण, अपणा जितना भी काम धंधा चाल्या था, वो राजेश अर सोनिया का पूरा हाथ था उसमें। राजेश नै मेहनत करी थी, सोनिया नै अपणे बाबू धोरै तै पैसे लेके दिए थे। अर या बेटी, अर यो परिवार म्हारे खातर इतना कुछ करके भी कुछ ना बोल्या। अर एक तू, तू इन्हां पै। अरे मन्नै शर्म आवै सै तेरी घटिया सोच पै। सोनिया, जीजी मन्नै माफ कर दे। मैं दुनिया के बहकावे में आके अर बेरा ना के के बोल गई तेरे तै। माफ कर दे जीजी मन्नै। अरे दुनिया तो स्वाद लेण की होया करै, अर जब हम खुद ए स्वाद देण लाग जांगे तो दुनिया का के कसूर सै? गलती होगी जी मेरे तै। जीजी, गलती मानण की जरूरत कोन्या। मैं तो नू कहूँ सूं, मेरी गेल जो बणी सो बणी। थाम मेरे कारण अपणा घर क्यां तै खराब करो सो? मैं तो आड़े रह लूंगी। तू आड़े क्यों रहवेगी? तेरा घर सै, तेरा हक सै, अर चिंटू म्हारा वारिस सै, तू उड़ै ही रहवेगी। जी, तो हमनै तो कोई एतराज नहीं सै नै। बेटा, मन्नै के इतराज होवै था? अर बहू बेटी तो अपणे ठिकाणे ही बढ़िया लाग्या करै, पर जै आगे फेर इसा ए हो गया तो? इस बात का भी राह मैं बांध दूंगा। सोनिया का हिस्सा सोनिया के नाम करवाऊंगा, पर या रहवेगी अपणे ठिकाणे पे। अर इब तू भी बता दे, कोई दिक्कत तो ना सै? ना जी, मन्नै कोई दिक्कत ना है। चल बेटी, इब अपणे घरां चालांगे। चिंटू, आ जा बेटा, अपणे घर नै चालांगे। रिश्तेदार, न्यू खाली कुकर जाओगे? आए सो तो चाह पाणी तो पी के जाओ। हाँ, या बात तो सही। ससुराड़ में आए हाँ तो चाह पाणी तो पिवाएंगे।